राम राम संगी मन, आप मन सब कैसे हा? आशा करत हूँ आप मन सब बढ़िया हो। अउ हाँ, ये मेर हमू मन बढ़िया हन। अउ आज मैं आप मन ला कुछ अलग दिखात हूँ, वीडियोज़ में आज कुछ अलग रही, तो खाए पिए के बारे में रही ऐसे। आज मैं आप मन ला बताहा कि मैं मेर इडली कैसे बनात हूँ। हाँ, ये बहुत ही नॉर्मल से बात है कि इडली बनाए ला बतात हे। तो एक्चुअली का है कि जब हमन कैसे हफ्ता में एक दिन हमन साउथ इंडियन फूड खाथन, मतलब दक्षिण भारत के जोन होथे ना, इडली, डोसा, सांभर, चटनी, तो हमन ला सब झिन ला पसंद है। भूमि, मोला, प्रमोद ला, ऋषि ला, सब झिन ला पसंद है, मोला भी पसंद है। तो पहली कैसे करन हमन कि बाजार ले, मतलब जोन इंडियन ग्रोसरी है, जोन मेर हमर भारतीय वाला दुकान जोन है, ते मेर जाके इसे इडली अउ डोसा के जोन है बैटर, मतलब ओकर घोल ला लेके रखे रहिथे फ्रिज में, अउ अपन जाके ओला खरीद के लाके कर सकत हा। फिर मैं बहुत दिन तक ले, मोला बनाए नहीं आवे ना ओला सही तरीका ले, त मैं ओमे ले बिसा के लावा। फिर मोर एक झन संगी मन हेवय मेर, जोन मन दक्षिण भारतीय के, ते मन मोला बोलिन कि ते बिसा के लेके आथस, एला तो हमन घर म बनाथन, लेकिन ओमन के ओह खाना ही है। वैसे तो पूरा भारत के हर राज्य म दक्षिण भारतीय जोन इडली डोसा जो भी है, ते ह बहुत ही फेमस है। लेकिन फिर मोर संगी ह मोला बोलिस कि ऐसे ऐसे करके बनाथे, मैं तोला बता दहा। त मैं कहे, "हव।" वैसे भी मोला पसंद भी लागथे, अउ प्रमोद मन ला, हमला सब ला बने लागथे। त बोलेन कि ठीक है। तो ओमा कुछ कुछ ऐसे ट्रिक्स है, मतलब ओला अच्छा से बनाए बर रहिथे संगी मन। ऐसा नहीं है कि हमर कति बर कैसे, पहली मैं वैसने करत रहे, मोर मम्मी के घर में भी हमन चाउर अउ दाल ला एके संग में फुलो देवन, अउ एके संग फुलो के ओला फर्मेंटेशन मतलब कैसे करना है कि ओला फर्मेंटेशन नहीं करे, अउ ऐसने ओला चाउर अउ दाल ला फुलो के ओला आधा एक घंटा रख के ओला इडली बना देवन, तो ओह कैसे एकदम चपटे चपटे, एकदम स्टिकी, मतलब चपचपहा टाइप के हो जावे, बन जाथे इडली। लेकिन जैसने मतलब ओरिजिनल वाला बनथे इडली, जोन दक्षिण भारत में जैसे बनाथे, अपन जोन होटल में, रेस्टोरेंट में खाता, तैसने मैं जान डारे हूँ बनाए, मोर संगी मन है, त मैं आप मन ला बताहा कि कैसे बनथे कि के। त चला शुरू करत हन फिर। अब मैं आप मन ला ओकर संग में बताहा कि चना दार के चटनी, ओमन तो बहुत प्रकार के चटनी बनाथे ओमन, मूंगफली के, है ना, मूंगफली के, अउ का बोलथे, बहुत ही अमली, ये सब के बहुत बढ़िया बढ़िया चटनी बनाथे ओमन के। मतलब मैं सीखे हाँ एको दू ठा ला बनाए बर, त मैं आज आप मन ला बनाहा चना दार के चटनी। अउ का बोलथे ओला, बहुत ही सिंपल है, बहुत ही एकदम सहज है, आप मन ओला बना लहा, है ना। अउ का बोलथे, सांबर बनाहा, सांबर तो प्रमोद ला बहुत पसंद है, बोलथे कि थोकन ज्यादा बनाए कर, ऐसे करके इडली सांबर खाथे भी, ओकर संग में फिर कैसे कि थोकन बाँच जाथे ना, जैसे कि बिहन्ने बनाए हा तो सांझ के बाँच जाथे ऐसे, त प्रमोद का बोलथे, एला मैं भात में खाहा के, क्यों प्रमोद ला अतका सांबर पसंद है, महू ला पसंद है। त कैसे हमन पूरे एकदम अमली डार के पूरा खट्टा नहीं बनान, काबर दक्षिण भारत के मन बहुत ज्यादा खट्टा खाथे, तब मैं कैसे हमन अपन स्वाद के अनुसार बनाथन कि मतलब कतका हमन ला खट्टा कम करना है तइसने। त मैं आप मन ला बताहा, आप मन ला अगर पसंद आही त आप मन भी जरूर बनाहा। त हाँ संगी मन, फर्मेंटेशन करे बर पड़थे इडली ला। मैं आप मन ला बताहा कि कैसे हे, का हे, कैसे करना है कि के। त इडली अउ जब भी आप मन डोसा बनाहा त ला फर्मेंटेशन करे बर पड़थे। त फर्मेंटेशन काला बोलथे, देखा आप मन इडली अउ डोसा के जोन घोल हे, जोन बैटर हे, जोन वो पिसाए वाला हे, तेला कैसे करना हे, हमन ला गरम जगह म ओला कम से कम, मतलब ओला डिपेंड करथे कि आप मन ओला कतका दिन रखिया कि काबर मोला जइसने कि मैं माइक्रो ओवन जोन हे, जेमा केक बनथे, तेमा मैं ह ओला गरम कर देथव थोकन, अउ थोकन हल्का हल्का गरम गरम रहिथे, तेमा ओ भीतर म मैं ह डब्बा बंद करके मैं ओला डार देथव, त कैसे फिर वो फफनिया जाथे एकदम से, है ना। त ओ जोन हेवय फफनियाना जोन हे ओहा, त हमर कति बर कैसे करथे कि ओहा तो बसिया गे हे कि ओला फेंक देथे, लेकिन नहीं, ओही हर ही हे, देहा गुड बैक्टीरिया हे हमन के मा। अब गुड बैक्टीरिया, बैड बैक्टीरिया का होथे आप मन पूछिया। जैसे कि हमन दही खाथन, दूध के अलग हे काम हमन के पेट में, है ना। दूध में कोई कोई आदमी पीथे दूध, ते मतलब गैस्ट्रिक हो जाथे, सब हो जाथे, लेकिन दही खाना बहुत अच्छा होथे। तो दही में जोन बैक्टीरिया होथे ना, मतलब जोन हमन ला कैसे दही या कैसे दूध ला फटो के या फिर दूध जो भी फट जाथे, जो भी हो जाथे, तेकर ले दही बनथे, है ना। तो ओ दही ला हमन के शरीर बर बहुत ही अच्छा है ओहा खाए बर। तो ओहा मतलब गुड बैक्टीरिया है हमन के पेट के अंदर कुछ कुछ बैक्टीरिया है जोन मन ला गुड बैक्टीरिया कहा जाथे, है ना। तो गुड बैक्टीरिया बर अच्छा है दही हा। तो वैसने ही इडली हरे, जेला फफनिया जाथे ना एकदम, त ओला आप मन ओला फ्रिज में भर के 1 हफ्ता 2 हफ्ता तक रख सकत हा, आराम से ओमा बना सकत हा डोसा अउ इडली, तो कोई खराबी नहीं होए। अगर वो फफनिया जाथे, जैसे कि ओमा आथे ना कि बसिया गे हे, कहूँ महक आथे, त आप मन समझा कि वही ह ही परफेक्ट है। ओला थोकन जब आप मन समझा कि संगी मन, मोला इडली बनाए बर कैसे है कि तुरंते तो नहीं बने है, काबर कि आप मन दुकान ले ले आते हैं तो तुरंते बन जाही, है ना। लेकिन इडली आप मन ला खाना है तो ओकर जोन प्रोसीजर रहिथे, मतलब इडली खाए के, इडली के जोन ओकर बैटर तैयार करे बर रहिथे, इडली के कौन सा वाला चाउर ला कतका कतका ये करे बर रहिथे, तेला एक दिन पहिली करे बर रहिथे। मतलब आज मैं आप मन ला बतात हंव, लेकिन ओकर जोन तैयारी हे तेला मैं हा कल बिहन्ने ले करे रहे, है ना। त मैं ओकर तैयारी कर डारे हंव, मैं वीडियो बना के रखे हंव। त चलो मैं आप मन ला दिखात हंव कि कैसे हे, ओकर बाद से तुरंत तुरंत बनाबो। त मैं ए दोनों ला मैं रात के भिगोए रहें। ए हरे उरिद दाल, सफेद उरिद दाल, अउ ए हरे इडली राइस। इडली राइस मतलब इडली बनाए बा आप मन ला एक ठे स्पेशल चावल मिलथे, ओला इडली राइस बोलथे। ए ह कैसे हे, एकदम छोटे छोटे चावल हे, है ना, एकदम छोटे छोटे। ए ह पता नहीं काय चावल कस दिखत हे, चाउर ए ह, एकदम छोटे छोटे चाउर हे, जे ह कि इडली बनाए बा स्पेशल मिलथे, है ना। पूरा दक्षिण भारत म एमा ले बनाथे ओमन, इडली राइस बोलथे एला, त एमा ले। त अउ एला का हे, एमा उरिद हे, त सफेद उरिद। आप मन कर अगर सफेद उरिद नहीं होही, त काला वाला जो उरिद हे, करिया उरिद, तेला भी आप मन यूज कर सकत हा, है ना, ओला ला सकत हा। त संगी मन, करना का हे, मैं एक ठा बड़े डब्बा लेहे हंव, एक ठा छोटे डब्बा लेहे हंव। तेमा करना का हे कि ये जोन इडली वाला जोन चाउर हे, अंताजी नहीं हे, एकर परफेक्ट रेशियो बोलथे जेला, है ना, जेला कि ओतके ही होना चाहिए। त मैं, आप मन कोई भी एक ठा कटोरी ले लहा, मतलब कटोरी ले लहा, कप ले लहा, कुछू भी मलिया वगैरह कुछू चीज म एक ठा चीज म नापना हे, है ना। त इडली राइस जोन हे ओला लेना हे 3 कटोरी, मतलब आप मन अपन अंदाजन, जैसे कि आप मन ला अउ ज्यादा आदमी बर चाहिए त 6 कटोरी ले लहा, ऐसे टाइप के। त मैं लेहे हंव एमा 3 कटोरी चाउर म 1 कटोरी उरद दाल, उरिद के दाल, देह सफेद वाला ला। त जैसे कि आप मन ला ज्यादा चाहिए त आप मन कैसे करिहा, 6 कटोरी चाउर ले लहा अउ 2 कटोरी उरद दाल लहा, है ना। त जैसे कि मैं लेहे हंव 3 कटोरी चाउर, 1 कटोरी उरद दाल, अउ दोनों ला काय करना हे, अलग-अलग भिगोना हे। एमन ला मैं 8 से 10 घंटा तक भीगे हे, मतलब मैं बिहन्ने 7 बजे ले ही भिगो दे हंव, है ना। अउ बिल्कुल ये बिहन्ने भिगो दहा त हो जाही। अउ इहू ला मैं ओतकेच बेर कर रहे हंव, दोनों ला अलग-अलग मैं भिगोए हंव। अउ एमा संगी मन अगर आप चाहा त एमा डोसा भी बन जाही, लेकिन डोसा बर हमन ला का करना हे, मैं आगू बताहूँ आप मन ला। त अब का करना हे, अब आप मन एक ठन मिक्सी लहा, है ना, ओमा हमन ला पीसना हे। त संगी मन, अगर आप मन ला ए राइस, मतलब ए इडली वाला चाउर नहीं मिलिस, त आप मन जोन चाउर ला हमन खाथन ना, ओ चाउर के भी बना सकत हा, है ना। त एला का करना हे, पीसना हे, जोन चाउर हे तेला एकदम। त संगी मन, हमन ला काय करना हे, चाउर ला थोकन दरदरहा पीसना हे चाउर ला, अउ ये उरिद ला काय करना हे, पूरा चिक्कन पीसे बर हे। अउ चिक्कन पीसे, एला चिक्कन पीसबो अउ एला दरदरा पीसबो, तेकर ले काय करबो, दोनों म पानी नहीं रहना हे सुक्खा। एला एक ठा डब्बा म भर के दोनों ला आपस म मिलाना हे, अउ ए डब्बा ला कोनो ऐसन जगह म रखना हे जोन मेर गरम होए अउ एहा फफनिया जावे, ऐसे मतलब एमा वही बैक्टीरिया पाया जाथे, समझा, जोन दही हा कैसे हे। संगी मन, जोन ये उरिद हे तेला मैं पीस डारे हंव, आप मन देखा कि एला मैं कतका चिक्कन पीसे हंव, आप मन ला भी इसने ही चिक्कन पीसना हे। अभी चला चाउर ला पीस लेथन। मैं चाउर ला भी पीस डारे हंव, अब मैं चाउर मन ला बतात हंव आप मन ला कि कैसे दरदरहा पीसना हे बोल के। ये देखा, ऐसे दरदरहा पीसना हे चावल ला। मतलब एकदम जूम करके दिखात हंव तीर ले, ऐसे दरदरहा पीसना हे। अब एमन ला कैसे मिला लेथन आपस म, दोनों ला मिला के, चलो दोनों ला आपस म मिला ले। संगी मन, मोरे ह पूरा दोनों ह पिसा गे हे, चाउर ह अउ उरिद ह। आप मन देख सकत हा, इसने अगर क्वांटिटी होना चाहिए इसने। अब एला अच्छा से दोनों ला मिला लेबो। मन, आप मन देखा, एला मैं पूरा अच्छा से मैं मिला डारे हंव। हाँ, अगर आप मन चाहा त एमा नून डार सकत हा पहिली ले, है ना, लेकिन मैं ह नहीं डारत हंव ऐसे। अउ ए ह ओकर ढक्कन ए, आप मन ला कुछ ऐसा चीज में रखना हे जेमा ढाँक दहा बढ़िया, तो फफनिया जही। अब मैं आप मन ला बार बार कहत हंव संगी मन, अगर वो बसिया गे हे रे। इडली एक ऐसा चीज हे जेला डोकरा डोकरी, लइका, बिना दांत के लइका, बिना दांत के डोकरी डोकरा, सब कोई खा सकत हे, जल्दी हजम होथे, ओकर कोई साइड इफेक्ट भी नहीं हे। काबर मोरे मेर बहुत अकन दक्षिण भारतीय के संगी मन हवय, ते मन करा ले मैं सीखे हंव, है ना। हाँ, मैं आप मन ला कहत रहें कि डोसा बनाए बर कहत रहें, त डोसा कैसे बनाना हे? आप मन जैसे उरिद ला चिक्कन पीसे हा ना, वैसने ही आप मन ला चाउर ला भी चिक्कन पीसना हे। चाउर अउ उरिद दुनों ला चिक्कन पीसना हे। अउ ओकर जोन रेशियो हे, जइसने कि 3 कटोरी चाउर, 1 कटोरी उरिद, त वैसने ही डोसा म लेना हे। हाँ, लेकिन जब फुलोहा चाउर ला, त ओमा मुट्ठी भर चना के दाल डाल दहा अउ 1 चम्मच सही मेथी दाना। ओला डारे ले का होथे कि सुनहरा रंग आथे, त आप मन ओला करिहा। अउ सेम अइसने, जइसने बनथे इडली के, वइसने ही डोसा के बनथे। त आप मन वइसने ढाँक के रखिहा। त मैं ह एला ढाँक देथंव बढ़िया। अभी मेलबर्न में ठंडा चालू हो गए हे, है ना, त एला मैं ओवन के अंदर रखे हंव एला ऐसे। तो चला, जब ये फर्मेंटेशन हो जाही, तो मैं आप मन ला बताहां कि कैसे फफनियाथे अउ कैसे हे। आप मन फिर इडली बनाहा, तो बहुत बढ़िया लागही ओकर। मैं आप मन ला चटनी बनाए बर भी सिखाहां, सांभर बनाए बर भी सिखाहां। तो चला फिर मिलत हन। तो संगी मन, इडली के जो मैं डब्बा में भर रहेंव, अब ओला देखत हन कि ओहा होए हे धन नी होए हे पूरा, है ना। एला मैं रात भर रखे रहेंव, एला ये करके अब देखत हन, ये होथे धन नी होए तेला। वाह, यह तो बढ़िया हो गए हे। आप मन देखा, जतका कन मैं डारे रहेंव, ओकर ले डबल हो गए हे यह बिल्कुल। मतलब, यह बिल्कुल बोलथे ना परफेक्ट बनना, तो यह बिल्कुल भी परफेक्ट बने हे। आप मन देखा कि यह कैसे होए हे, बहुत बढ़िया बने हे। यह बिल्कुल जतका मैं डारे रहेंव, ओकर साइज ले यह डबल हो गए हे। तो यह पास ले इसने ही दिखही आप मन ला, लेकिन यह खराब नहीं होए हे। यह इडली बर बहुत ही बढ़िया तरीका से तैयार हो गए हे। अब एकर मैं आप मन ला इडली बना के देखाहां, ये बहुत बढ़िया बनही एमा के। देखा आप मन, जतका भी होत हे, साइज ले डबल हो गए हे यह। तो संगी मन, चटनी बर मैं हा ये चना दार ला पूरा भिगो डारे हंव, यह फूल गए हे बढ़िया, है ना। 2-4 घंटा रुके हे, तो यह फूल गए हे बढ़िया। एला मैं भूंज के मैं कर रहेंव, फूल गए हे, अब एला पीसबो। मन, चटनी मैं बना लेथंव जल्दी। चटनी बर मैं लेहे हंव ये भूंज के, एला मैं जिसने पानी में भिगोए रहेंव, यह फूल गए हे बढ़िया। एमा मैं कैसे करिहां, दू ठा लहसुन डालिहां, ज़्यादा लहसुन झन डारिहां, नहीं तो कैसे ओह लहसुन के ना बहुत फिर स्ट्रॉन्ग फ्लेवर आ जाही, है ना। फिर एमा डालत हंव दू ठा लाल मिर्चा, है ना, ये कश्मीरी वाला नो हे बहुत ही एमा, लेकिन एला मैं हा गाढ़ा नहीं करंव चटनी ला, काबर के लइका मन खाही तेकर बर। अब एमा मैं डालिहां थोड़ा सा नून, अब एला पीस के एकदम पेस्ट बना लेबो। संगी मन, मैं चटनी ला पीस डारे हंव, अउ चटनी ला मोला अतका पतला करे बर रहिसे, तेकर बर मैं हा एमा अइसने करके आप मन पीस लहा, जतका चिकन चाहिए। तो मोला थोकन अइसने दरदरा बढ़िया लागथे, एमा चना दाल के खुशबू आथे, अउ तो अतका बढ़िया खुशबू आथे करके का बतावंव, है ना। अउ एला अभी एमा तड़का डाल देबो, है ना। त मैं लेहे हंव पचफोरन लेहे हंव, दू ठा लाल मिर्चा लेहे हंव, अउ करी पत्ता लेहे हंव, मीठा नीम के पत्ता। डुआ हे, वो डुआ ला मैं ह तेल म गरम, तेल डाल दे हंव मैं 2 चम्मच। अब ये गरम हो जाही त एमा पचफोरन ला डाल देना हे। मिर्चा ला कुटी कुटी करके डाल दे हंव। अउ जब एमन थोकन चटकही बढ़िया ना, तहले करी पत्ता ला डाल दे हंव। करी पत्ता ला भी डाल दे हंव बढ़िया, ये करके अब ये बढ़िया चटकत हे, यहाँ फूट गे हे बढ़िया। थोकन अउ भूंज लेबो बढ़िया से। अब गैस ला ऑफ करके एला अब एमा डाल देबो बढ़िया से। हो गे हमर चटनी तैयार। आप ये वाला ला जरूर बना के खाहा, आप मन ला बहुत बढ़िया लागही। सोझे रोटी में भी खा लहा एला, अतका बढ़िया एकर खुशबू आथे कि का बतावंव। मोर बन गे हे चटनी, अब मैं इडली डाल लेथंव। मन जोन जोन सब्जी भाजी लेहे बर हे, साग उग, ते मन ल मैं ले डारे हंव। त सांबर बनाए बर मैं लेहे हंव लौकी, गाजर, मुरई अउ एह मुनगा ए। मुनगा म बर्फ हे ऐसे, मतलब ये फ्रोजन वाला मुनगा ए, है ना। जब एह बन जाही त बढ़िया हो जाही, फ्रोजन मुनगा ए। अउ मैं लेहे हंव ए वाला दार, तुअर दाल लेहे हंव। ला सबले पहिली अभी धो लहां, अउ ए दाल ला भी धो लहां, अउ एमा नून अउ हल्दी डाल दहां, अउ ए मन ला, ए सब सब्जी भाजी मन ला भी डाल लहां, है ना। तेकर ले कइसे हे, एला मैं हा कुकर प्रेशर म दू प्रेशर लगा दहां, त बढ़िया फदक जाही एमन। अउ मैं लेहंव नून, हल्दी, अउ थोकन एहा मिर्चा पाउडर ए कहि देवा, एहा कश्मीरी लाल मिर्च ए, है ना, अउ पताल, पचफोरन, लाल मिर्चा अउ मीठा नीम के पत्ता अउ अमली के पल्प ए हा, मतलब मैं हा इहाँ अमली ला मैं गरम पानी म भिगो दे रहें अउ कम से कम 15 मिनट बर, अउ फूल गे त बढ़िया ओकर गुदा ला निकाल के एकर पानी ला रख ले हंव। सांबर पाउडर अउ गुड़ पाउडर, गुड़ पाउडर एकर बर काबर कि अमली के खट्टा ला बैलेंस करे बर। मैं गैस म एक ठा बड़े बर्तन लेहे हंव, कास्ट आयरन के, है ना, ओमा मैं हा तेल डाले हंव 2-3 चम्मच। अब एमा पचफोरन ला डाले हंव, तेकर ले लाल मिर्चा, करी पत्ता ल भी डाल देबो। एला बढ़िया से फोरना हे, ये सब कुछ जही बढ़िया। तेकर ले डारबो हमन पताल ला, थोकन पताल डारबो। पताल डार के छोलना हे एला। अब एला बढ़िया ढाँक देबो थोकन देर में। अब एला ढाँक देबो। संगी मन, अभी हमन डालबो एमा हल्दी, थोकन हल्दी डालबो। अपन कोई भी चीज ला कम ज्यादा कर सकत हो अपन मर्जी से, है ना। एमा जोन हवय कस्तूरी वाला, सॉरी, कश्मीरी मिर्च, तेला अउ थोकन नून, एला फेर खो देबो बढ़िया। एला ज्यादा फदकाए के जरूरत नहीं है। मोर कोला के टमाटर हे, पताल ह, है ना, छोटे छोटे पताल होए, बाकी सब पताल मन ला संगी मन ऋषि ह कच्चा कच्चा पताल मन ला टोर के, ओ सब ला ना, ओ गोड़ में खूंद खूंद के, जूता पहन के गोड़ में खूंद खूंद के सब ला फोरत रहिस, ओला मजा लागत रहिस। मार भी खाए रहिस, तभो ले नहीं सुधरिस, "I want to pop the tomato मम्मा" बोल के कहिथे। अब संगी मन, ये ह अतका फदक गे हे त हो जही, है ना। अब मैं का करत हंव, अमली के जोन पानी हे तेला मैं डाल देत हंव। अब एला हमन ला उबालना हे, है ना, ये बढ़िया एला उबाल आना हे। आप मन ला अमली के पानी ल थोकन डबकाए बर हे, नहीं ढाकन एला, ये ह हो जही थोकन म। अब एमा डारबो गुड़ पाउडर अउ सांबर पाउडर। अब अमली हे ना, त ज्यादा खट्टा ह जनाही तेकर बर। एमा डारथों गुड़ पाउडर। अब एमा डारबो सांबर पाउडर। सांबर पाउडर ला आप मन ला थोड़ा ज्यादा डाले बर लागही। अपन यूट्यूब में देख के बहुत अकन हेवय जोन मन सांबर पाउडर के बारे में भी बताथे, है ना। त मैं ह लेकिन रेडीमेड ले आथंव। कहाँ बना है मेरे में, हाँ, त मैं रेडीमेड ही ले आथंव। अब एहा हो गे हे, आप मन थोकन चख लहा कि एहा कइसे हे, कि मतलब एमा थोकन ज्यादा खट्टा हे, ज्यादा खट्टा हो गे त थोकन गुड़ पाउडर डाल सकत हा, है ना, या गुड़ पाउडर नहीं होही तभो ले गुड़ भी डाल सकत हा। संगी मन, एला सांबर पाउडर डारे के बाद एला डबकाए बर पड़थे, थोकन आप मन ला बढ़िया डबकाए बर पड़ही एला। अब एला ढाँक के रख देबो। बर्तन रख दे हंव इडली बर, है ना, अउ पानी ह डबकना चालू हो गे, त मैं इडली ल जल्दी जल्दी भर लेथंव। मैं एमा सब म तेल लगा डाले हंव छांछ म, है ना। अभी फटाफट मैं इडली भरथंव। संगी मन, मैं पूरा इडली ला भर डारे हंव जतका म, है ना, एके संग एहा 20 ठे निकलही। अउ ए डबकत पानी म एला डालना हे। एला बढ़िया से लेके बंद करना हे। अउ घड़ी देख के 10 मिनट म खोलना हे एला। संगी मन, आप मन देखा, इडली ह कतका बढ़िया हो गे हे, अउ हमर सांबर ह भी डबकत हे, है ना, अउ चटनी ह भी तैयार हो गे हे। त मैं ह जल्दी जल्दी एला निकाल के मैं प्रमोद ला परोस देथंव, है ना। संगी मन, मैं ह बना डारे हंव सांबर अउ चटनी अउ इडली। इडली कतका बढ़िया बने हे, आप मन देखा, है ना, एला मैं घर में ही बनाए हंव। जब ले मैं बनाना शुरू करे हंव, तब ले मैं तो बाजार ले लेबे नहीं करंव। त चलो, मैं प्रमोद ला देथंव, पहले डाइनिंग टेबल में रख लेथंव मैं एला, तेकर ले बलाहूँ, प्रमोद बताही खा के कैसे बने हे कहिके। शर्मा जी, कैसे लागत हे इडली? खा के बतावा। बढ़िया हे? बढ़िया, सॉफ्ट सॉफ्ट बने हे, मस्त मुलायम मुलायम। अउ चटनी अउ सांबर? ऋषि रोवत हे, काबर के टीवी बंद कर दे हंव मैं तेकर बर। बढ़िया हे? बस बढ़िया, एकदम मस्त। रेस्टोरेंट में खाए के मन नहीं करे, बढ़िया बने? अच्छा, ये बाल ह कइसे पाके हे? कटिंग सटिंग नहीं होए कुछ? मोर बाल तो बहुत दिन ले पाके, जब मैं स्कूल में रहेंव तभे ले पाके चालू हो गे हे। खानदानी हे हमर। ठीक हे, तब बतावा फिर कइसे बने हे? सब्सक्राइब, शेयर आप एंड कर देवा, है ना? बहुत बढ़िया बने हे। अगर होटल में खाए जाए बर नी, मतलब टाइम मिलत हे त घर में बना सकत हे बढ़िया। देखो एकदम कतका बढ़िया बने हे, एकदम एकदम। अउ छत्तीसगढ़ी में कहते ना फुरफुरही एकदम, है ना? मस्त बने हे, चटनी मस्त लागत हे, सांभर भी मस्त, एक नंबर के। तो पसंद आए तो बढ़िया, है ना, सब्सक्राइब करा, नीचे लाल रंग के बटन रहे तेला दबावा अउ घंटा बटन ला भी दबावा। वीडियो जल्दी जल्दी मिलही तुमन ला, अउ फिर उसने बड़े बड़े वीडियो हमन शेयर करबो जी तुमन संग करा, है ना? तो चला, राम राम।